बबे के देन हो कि हम सब छोड़ के साधु हो गए। अब का करबो, कहीं कहीं उंगली माल डाकू भेटा जाता लो तो गौतम बुद्ध बने के पड़त मत कही ना। बाकी सब है उंगली माल डाकू नहीं के भेटा, केहू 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 यही में कलजू के जान ये साफ राम रहीम भेटा जाता लो तो का साधु होई तू ऐसा रहला जे साधु हो गइला ना। हमरा बाड़ी से ब्रजेश यादव जी 1 से 1 रुपए के पुरस्कार दिल बनी। ब्रजेश भैया के हार्दिक वंदन अभिनंदन शुभकामना जय जयकार रही ना जी। बड़ा बढ़िया खिस्सा सुननी हो कि ससुरारी के करा दुबई रहले बकरिया बिस्कुट खा गल तो चाहे वो बकरिया के पिया देले। अरे होशियार में 1 नंबर नु हो। बाप रे बाप। एक दिन हम किशन भाई के घरे गइनी आइन करी को बड़ा बढ़िया सुंदर प्रिंस खानी लइका बा 7वां में पढ़ेला। अब देखी कहत रहे फरवरी में शादी अरे मत कही बताई एगो बेटा के बियाह कर ले समधी बन गए। बताई हाथना झूठ बोले अल्लाह बियाह झूठ बोले हम अबे आगी जी आए आगी जी आके लोहा आगी धरा के क्रिया खियाए। झूठ जन बोली ना तेरा मुंह में बिरनी लग जाए। वो भगवान के मंच पर बानिया झूठ बोलत नहीं अब वो कच्चा कोच झूठ अब बकरी कहाँ जाए करो जान जाई इनकर एगो लइका बस 7वां में पढ़ेला। हम गइनी इनका घर है आई चल गइले तनी नन रास्ता ले आवे तो लइकवा आइल हमरा लगे तो बैठौनी बाबू बैठो कौने क्लास में पढ़े लो आ गर्मी के मौसम है पंखा हहनात रहे ना जी कौने क्लास में पढ़े लो लइकवा क्लास की बड़का पापा हम 7वां में पढ़ी बहुत बढ़िया बबुआ। अच्छा ये बताओ हम कहनी जे रहत तनी लइकवा के चेक करे दो हां जी जी का शिक्षा देता रे लइका के हां पढ़त कि ना तो लइकवा से पूछनी बबुआ हई जन पंखा चलत है बिजली से चलता आई बताओ जे बिजली कहां से आवेला तो लइका कहलस थोड़ी देर सोचल आ सोच के कहलस कि बड़का पापा बिजली मामा की यहाँ से आवे। हम कहनी के बाबू ई बात काहे कहलो हो जे मामा की यहाँ से बिजली आवेला तो कलस के हानु रउआ नानू रही ले पापा प्रोग्राम में से आइले सूती ले जब पंखा बंद हो जाला बिजली कट जाला तो पापा कहले सारवा काट देले सो तबे हमरा बुझा गइल बड़का पापा बिजली मामा के यहाँ से आवेला। हम कहल ना कहिले मिनट प्रसंग पर ध्यान दे दी सब है। एक बाद बेवफाई गीत भइल हो एगो हमहू सुनाए सीमा हैदर के भी बात आइल हो तब न्यूज में तनी हमरा ढूके के पड़ी ओकर निमन से समीक्षा करे के पड़ी। हम कोनो काम पोस्टमार्टम अधूरा ना छोड़ी एकदम ओरिजिनल पोस्टमार्टम करी ले जे डॉक्टर के दिक्कते मत हो ना। तनी ध्यान दे कहानी